छोरी कितना साल की छे? मारी छोरी 18-19 साल की। 19 साल की। हाँ। एको खातो खुलेल छे? हाँ? एको खातो खुलेल छे? तू खोल। आओ। तू बैंक मैनेजर आहे। बैंक मैनेजर नाही। शिरी बांधू धारा हो पावे कांदा की तर तू ह्या नाम को गुजराती बताइलो। तू पागल डोकरी छे। पागल तू का काय? आजकल सरकार की ऐसी योजना छे, छोरी को बैंक में खातो होनो जरूरी छे। सरकार तरफ से अपन गरीब लोग न कहीं याव करना पर थारी छोरी को याव करेगा नहीं तो कन्यादान का रूप में 51,000 रुपया सरकार तरफ से मिलेगा। मारी छोरी को? आओ। तो बेटा काय खातो तो तूने खोला लियो तो के? थावा मना। हाँ? खातो। खातो तो हम पांचवी में जाते थे जवान खोला लियो तो। पांचवी में जाती थी जवान? तो फिर तू कभी हेर भी नहीं आई। तो फिर बंद कसो होईगो? थारी छोरी खाता में लेन then नहीं करी हो नकी। अभी पर 1.5 साल में तो जवान दारू 400 रुपया मना ना क्या था? चल कितना साल की छे छोरी? 19 साल की। छोरो कितना साल को होनो? 15, 16, 17, 1-2 साल बड़ो, 1 साल बड़ो भी तो होनो, 20 साल को होनो। 20 साल को। ये। देख हमारे जाई रोज आवलिया तरफ। हाँ। आले भारी बहुत पहचान छे। कोशिश पूरी करूंगा कि थारी छोरी का लेन 20 साल को छोरो ढूंढूं। हाँ। अगर 20 साल को नहीं मिलियो नहीं तो 10-10 साल का तू ही ले आओ। वाह बेटा वाह, तो मनुष्य का फायदा हुआ कि भैंसी का? क्यों? अरे सीढ़ी बांधो थालियां देना था, हाँ? क्योंकि नहीं दीदी 20 साल को छोरो मिलो तो 10-10 साल का तू ही ले आऊंगा। तू क्या 20 की नोट का छुट्टा कराने गए? ये सीढ़ी बांधो थारा हो थारा हनुमान बाबा का बोकड़ा की तो। छोरो लाओ। सीढ़ी बांधो थारी हो। तू तो एक काम करते, हाँ। 10-10 साल का तू ही नहीं मिले नहीं, हाँ। तो 5-5 साल का 4 ले आओ तू। एक मारी छोरी को, एक थारी माई को, एक मारो, एक थारा बाप को। अरे सीढ़ी बांधो थारी मत रहता है। दुनिया का आजकल का जमाना तो काय मनुष्य को पागल नहीं समझे। सीढ़ी बांधो थारी हो 10-10 साल का तू ही नहीं आऊंगा। पहले 10-10 साल का तू ही छोड़ा, 10 की नोट का 20 की नोट का क्या छुट्टा कराने जाएगा? सीढ़ी बांधा तुम्हारी देना ना ना तुम्हारा घर में वाठड़ी घुसी जाएगी। लावना तो छोड़ो, कहीं को भी लावा। बाबा अच्छा छोड़ो ही नहीं तो अच्छा भी लगेगा जरा। पर हाल तक कहीं बहुत सी बात करो, ये गीत करो तो लोग भी कहीं का कहीं मरद ना कहीं का कहीं बात ना करे। वो तो हो गई रे देखते सही। हाँ? हाँ वो तो मन को कि चल अपन बधाओ गाय लिया। अभी तो बोला थारी मान भी रही हो, थारी मान भी मगज देनो थी ना तू चलता चल वहाँ देव का पास। थारी मान भी देव देव का देव का पास। हाँ। काय की मान? वो थारी मान मना मानी थी तू चल आगे वो अभी थारे यहाँ उड़ जाएगा फिर मान भी देवाना थी। चल मैं धुल्ला बच्चों के वो। हाँ? धुल्ला? हाँ। मारो यार करेगा। वो सगाई बताए गला भी हो जाएगा थारी मान तो दे दियो। चल चल। नानी जी घाघरा ठंडा पानी चल। ओ बेटा काकी। चल बेटा। चल चल कोई पोस्ट मार्टम कराने लायक कोई गाँव में मरी गयो भाई। ओ गेंदा काकी। ओ भाई दादा देख मारा छोरा का। भाईरा युगो का पर सपड़ावा नाको। मारो काका को छोरो आयो। आई एक्सीडेंट हुई गयो तो। गाँव काय ने भुक्या दिसे लोग रहेगा ओल्या का ओल्या बाहर नहीं जाओ। ओ पागल ये मारा काका को छोरो आए। वो गाला की गटर लियो का से कुदाली तो उठाई ले कुदाली हो तो। वो तो फैसिलिटी में आयो का जूता खराब हो जाता। हाँ कौन के कल एक्सीडेंट हुई गयो तो की पोटली बांधी लाई रहे। हाँ क्योंकि म्हणजे काय मान काय मोटर मागत काय पावडाची खुरपी लाई राज काय काय चल आ देखी रे छोरा का काय ये मारा काका को छोरो है बेटा आ एक जरा साल का खोल बादी बता यार। हाँ देख ये मारा काका को छोरो पिंटू थारी थारी मौत घर छोड़ियो। हां छोरो मारो छे ने सीधो साधो छे ओकर डरावा मत। अरे सीढ़ी बांधो थारा गाडरा अरे सीढ़ी बांधो थारा गाडरा का बच्चा क्यों एक काचे पकड़ी लाए तो थारी छोरी से पूछ मारो छोरो याव काले तैयार छे। होली मिलाई लेगा होली की होली का पहले रंग गुलाल। अरे सीढ़ी बांधो तारा 3 टक वाला क्यों पूछ थारी छोरी का। ओ बेटा काई चल का छोरो आए तो देखी ना गुबड़िया को बच्चों का चल वहाँ आया में बैठी हो। गाछ छोरो आया में देख आया में बैठी हो। ये कौन आई? ये तो फुतड़ी है थारा में खून मून छे मुक्तो छे मारो छोरो रक्तदान करी करी ना सो गयो। पाछे माथा के उड़ी रहा है कहीं नहीं आराम कर देगो। तारी सीढ़ी बाजू कई वोंगा ऑटो जाए कई बात तो फैसिलिटी को जमानो छे लोग जींस न પહેરે कुर्ता પહેરે पजामा પહેરે मारो छोरो धोती પહેરે। अरे काई छोरो छोरो आए ने चाटो बट रे तारी सीढ़ी बांधो तारी हो वो माखा पाछे सनन बनन होई राज भाई। चल पूछ ते मत करा नहीं तो मारो छोरो बिरज मिकी होली खेलेगा। अरे सीढ़ी बांधो तारी बेटा काई देखो कामा चापला चुपली करी ला नहीं हो कहीं देखती आई ये का सो हटा था मुंडो खुलो करो पूरो देख देखी ये साथ में दूर करो नहीं जाते या तू दूर हट मैं तू दूर हाँ बात करो। पहले चोरी तू घर में मखन निपटी ले करे 3 एक तक पूरा का। अरे सीढ़ी नहीं है सीढ़ी बाहर का बेटा पिंटू एक ही छोरी सी आओ करारेगा। क्यों 12 बजे तक खत्म औलाद पैदा करनू तो आसी करनू अच्छी खिजामा धरी चालिया करो। सारी छोरी से पूछ जे औलाद पैदा आसी करनो के खिजाम भरी चालिया करो। अरे सीढ़ी बांधो तारी तू खाज काय रे हैं सीढ़ी बांधो तारा पैसी का गोबर किया काजू बादाम खाज काजू बादाम जहाँ जगह तो हो फटू बोल सीढ़ी बांधो सर दूसरी दम तोड़ दियो काय थोड़ो फंगरा जान के सोडल माता बैठी हो माई how नहीं शादी करने की कभी नहीं करने की मगर छोरा पसंद नहीं आई। मगर छोरा नहीं पसंद आई माई तुमको पसंद है नहीं घर आए चीज पछी नहीं जाते हो तो काय करावा ला हां कर लियो चल ले। माई तो पागल है मारी बात सुन देख एक तो टाइम नहीं है मारा पास कभी नहीं करने की माई बाप को कहना नहीं मानने की ऐसे ऐसे औलाद मारी रहती ने मारी ने फेंकी देतो देख मारा छोरा का तो बेटा पिंटू याव करेगा मिलती नहीं है तो बेटा या छोरी नहीं कहीं नौकरी सिखानेगा क्यों हिम्मत छोड़े रे वो स्टार्टर हिम्मत क्यों छोड़ा तारी सीढ़ी बांधो तारा में नौकरी आसो छे कि मारो छोरो नानसो स्टार्टर छे 3 की मोटर को तो 7.5 की मोटर का सिखाई चली रही कंडेंसर को कहिए ने कंडेंसर लगाओगा बांधो थारा बिगर मेंचुस की डायरेक्टर लाइन पे फेंक हाव नहीं करने की कथी नहीं करने की my बाप से थारो बाप मरी गयो रांडी मुंडी हम भाई हां हाव नहीं करने की मारी सुनने की नहीं तो तुको करनो पड़ेगा करने की करनो पड़ेगा हाव हाव गालाई पड़ेगा नहीं भागी जाऊंगा। में जब भी आपने उतना सो आयो करनो पड़ेगा बात मायना बेटा करी ले तुको काई करनो अपने को कहीं ज्यादा ज्यादा दिन थोड़ो पूरा गाऊ तो कितना दिन? तीन एक दिन में दारू ढूंढो। हाँ ज्यादा दिन नहीं रहना कितना दारू वो रकम ही उतना दिन तक की छे नौ को कही दीजिए ज्यादा ज्यादा मारू का नाव भी ले ज्यादा से ज्यादा 3 दिन में 2 घंटा यात्रा में जाओ बस। काके जायदाद हम कहीं तो सोना जाने छोड़ो हमारा घर से थोड़ा जान दूंगा तो फिर काई टेम है। तूने खाट भी नहीं बिछाई मारा छोरा का बठाड़ियो भी नहीं हमका नहीं करना है रिश्तो रिश्तो एक साथ तो पक्का रहेगा। अब थारी छोरी से मारो छोरो दुई बात करेगा जमा मैंने भावना भाई बात तो थारी छोरी को मैंने भावना जी नाराज मेरे मत जाओ काय बात कर अरे सीढ़ी बाजू थारा पावना की सीढ़ी बाजू थारा एक टांगी धोती वाला की हूँ बड़ो हाथों आड़ू बड़ो मैं तो घर जाऊँ तो बेटा चला गए नहीं हम करूँगा काय छे बात करेगा थारी छोरी अकेला में करेगा मारो छोरो दुई बात हाँ तू पची सरक अरे गाओ तू सरक वो थोड़ी बेटा बात करेगा पहला पहला तारा छोरा कोई हो कि माई से कबड्डी खेलेगा हमारा हमारा मासी बीच है हमारा नयो जमा हुआ था हम कबड्डी खेला पहले बात कराड़ू। हाँ hello I love you तो मारे काय कहो बेटा I love you वहाँ धर्म वहाँ तक भी तो जवानी है यही कर तारी सीढ़ी बांधो तारा बकरी का बच्चा क्या हो तुम मुझसे शादी करोगे क्या? बेटा बोल देख अपनी इज्जत को सवाल छे एक बार बोल काय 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 बोला I love you बाप रे होता I love you को बैठे भाई I love you तक चली जाएगा तो अरे वो रबड़ी खाया तुम मुझसे प्यार करोगे ना? आओ ये सब छोड़ो ना इसको हिम्मत नहीं आई क्या मार छोड़ो कि इसको छोड़ूंगा तो ठंड लगता है तारी एवढी मशीन का फिर कसं काय करेल तुम मुझे अच्छी रखोगे ना? हाँ काय काय एका काय एका काय डोळा आहे काय काय बात ऐसी कोई बात है? हाँ सही में हे गुंगो धुल्लो नहीं था। हाँ।